ये क्या करे कि ली जाओ की बात है। का कन्नू बल ले जायूं? हाँ। आ तो तू तो बड़ी छोरी है। हाँ, सही है। है कोई छोरी है, तू तो जाई सके है। यो छोरो मांगीलाल मारे पाछे पाछे आवे। वाह सा वाह। बापू। हाँ, देख, मूं कोई कह हाँ। हाँ, भाई। हाँ साहब, विशेष सूचना, कल ये छह दोस्त प्रसाद लावेगा। इनका नाम है राकेश, जसराज, भेरू सिंह, दिलीप, प्रकाश और ईश्वर। इनकी ओर से तेजा जी महाराज का कल का प्रसाद। बोलिए तेजा जी महाराज की जय हो। भगवान उनको खूब दे। हाँ, ए छोरी। हाँ। आज का प्रसाद है नानूराम धाकड़ की ओर से। धन्यवाद है, उनको भी खूब दे तेजा जी महाराज। और भी बोलता रहिजो, बाकी हाँ टाइम भी बेहतर कई बात ही कोनी, रीठा दिया कर जो था तो और कई बात। बोलिए तेजा जी महाराज की जय हो। जय हो। हाँ, कई, ए, सॉरी। थोड़े बैठ। मार हानि रो पे था कटी जाऊंगा बोल। अटे बैठ जाओ रेटे। विश्वास कोनी। हाँ, विश्वास तो। हाँ। काय? हाँ। अबे एक सगर पड़ रियो। काई सगर पड़ रियो? देख, अबे थारा जापा आज का खेल बेन लाएगा, उसके बाद में समाप्त होगा। बहुत सारे आज तो कलाकार नए नए आ रहे हैं। देख, थारा जापा पर डील। हाँ। देख, अरे मने गणनी गाड़ी। हाँ। तो गाड़ी गण लागा तो रुपया पड़े ऐसा का। पण आया जो कम पड़ रहा कि ना खबर? हाँ? पण आया जी कम पड़ रहा कि? अरे आजकल को टेम खराब है। हाँ। कई खबर तने अस्पताल ले चलूं, मोटा भर्ती करी के कोरोना हो गयो तो। अरे बाप रे, वो सगर पड़। हाँ। तो गाड़ी गण लागा, हाँ। रुपया आई जागा। गाड़ी की क्या करवा दे रहे? मूं जई रू ठेठ खरनाल। खरनाल? हाँ। ओ, जतरे आवे जतरे मारे दोगड़ी उठ जाए। कहाँ? कहाँ गई? हाँ, खरनाल पाछा आवे जतरे के मूं बैठी। अरे, मिनखां कुछ काम है। हैं? मिनखां कुछ काम है, पगड़ी घड़ी नहीं जाओ। अरे, मिनखां तो यो ज्ञान थोड़ा दे दिया, नहीं कई वीडियो तो पछे कई करोगे? नहीं, नहीं, हो तो बात तो सब मेल दो, तू मने बता दे तो। हाँ, तो हो तो सब मेल जाओ। हाँ। और नावण ने मेल जाओ। हाँ। और एक किन्ने वाले नौकर ने मेल जाओ। हाँ। तो फायदो तो कर सकी। हाँ, हाँ, या बात तो सही है, हाँ। ये कहाँ पर आ जाओ ना, ठीक है, भरोसे मेलो नहीं या नहीं मेलो। हाँ। तो मारो कई वेगा। हाँ, वे है तो कई कोनी, सब तेजाजी महाराज की मेहरबानी वेगा। वेगा? हाँ, मना यो अंदाज लाग रियो, बल्कि दो वेगा। हैं? हाँ। तो बाकी ये देव जी हो गई। सुणो? हाँ। हाँ। तो जाऊं? हाँ, तो मूं सामान मंगू जो ले आवो। हाँ। अन घरे मेल जाओ। हाँ। अन पछे जाओ। वाह, झट बोलो जो बात है। ठीक। हाँ, पछे मोड़ो वे मतलब कई कोनी। हाँ, तो हुण। हाँ, हाँ, हुणा जो बात है। अरे, बार बार बोरिया जमा की थे, ए लाज निकल क्या रा भाई जी, बार बार बोरिया। और तो लाजो निकल। हाँ, कई क्यों? हाँ। जाते पीछे के मारे तो अजमा। हाँ। 12 बोरी तो अजमा मेल दो। हुण लीजो कन्नू बा, 12 बोरी अजमो साई। हाँ। हाँ। अन 1 क्विंटल दाखा। 1 क्विंटल दाखा। 1 क्विंटल ही बादाम। बादाम। हाँ। अतरा होता सही रहा। हाँ। नहीं तो कोई भैंस है कोई। हाँ, भैंस की हाल तो और सावे मांगे तो थाने मालूम कोनी कतरो खावे जो। वाह, तो हमरो हो तो मेल दूं, हो जी मत कर तू। हैं? हाँ। ले आओ। हाँ। बात पर घी का भी जाए। ओहो, घी का 10 ले ली तू। देसी घी का। हाँ? हाँ, यानी मैं डालडा तो ले आओ। ज्यादा करी तो तेल भी सापो था कोई। नहीं, नहीं, ऐसा करो मत। हाँ। गूंद लाओ। हाँ, गूंद भी लाओ। हाँ, तो 50 किलो तो लाजियो। 50 किलो? हाँ। ओहो। खाली अतरो ही मंगाई रो, क्विंटल। तो हुण लीजो हंगड़ा, अतरा जापा में कोई खाई रो? खाई रो कई? हाँ। आजकल की तो खाई कोनी। ये तो होनी नहीं पावना तो। एक काम कर। हाँ, जदी खाई खाई तू भैंस हरकी वी। हाँ। हाँ। जदी पाछे लेण लगी है। हाँ, तो यो हो तो भी लेऊं ना। हाँ, तो अबे मूं था जई रा। हाँ। तो अभी ले जाओ नी। हाँ, तो अरे करो ताव सोला मारा, ओ दे दे परणी नारी सा, करा तने वसोला। हाथा का दे दे नी हरिया बीजड़ा। हाँ, करो तो वसोला, हाथा का हरिया बीजड़ा दे दे, जो जाऊं जो बात है। अरे हाथा रा तो वसोला, बेटा बोनी साहेब मारा, हाथा रा तो वसोला। ओरे तो ले ओ न्यारिया। ले जाओ। हाँ। अने यो छोरी झंडा में कई रावळा में जई रा। हाँ। हैं? हाँ। तो बड़ा तो धन दौलत घणो देगा। हाँ। छोरी लई वो। हाँ। अने भर लाजो। अरे झोली में। हाँ, या कई दूसरी देख लो। अने इनमें भर लाजो सब। मैं कहा रोटियां वोटियां बांध दी इनमें। हाँ। कई। हाँ। जावो, ध्यान राखजो, पाछो झट आजो। जो इधर था थारो घाघरो भर लाऊं भाई। घाघरो कटे हो? ये तो मूं झोली बनाई लई। अच्छा, घाघरा की झोली बनाई। वाह, सालो असल हेलो माई में। वाह। हाँ। थारो ध्यान राखजो। अरे तू थारो भी ध्यान राखजे देख। हाँ। अने सोरिया को पूरो ध्यान राखजे। सोरिया को मैं वो घर में होती रहा, मैं सोरिया को ध्यान राख। हाँ, अरे होती होती ध्यान राख ले, अबे दानी भी की तू। हाँ, दानी तो भी की। हाँ। सोरिया को ध्यान राखी, खुद को भी रो। वाह, अबे धीरे पू रेटे उतर जे परी। मने उतार दे ना धीरे। ओ हो हो, तने उतारनी पड़ी। ए, धीरे पू उतर जा। पड़ी जा मती। वाह, जा परी। भैया। हाँ, ए भाया, ए भाया, हाँ। चाल जो बात अबे। चाला। हाँ, देर घणी वी री। अरे जी तो यार, ये मारग तो मना लोकाती भैया जी। हाँ, तो आ गया मांके राजा साहब का महल। महल आई गया? हाँ, आवाज लगाऊं। हाँ, बुला जो बात है फटाफट। अरे महलां सूं तो बाहर ए आवो मोटा ठाकर जी। हाँ साहब, ये 50 रुपए कालूनाथ जी मड्ढा वाले, तेजाजी महाराज के पुराने खिलाड़ी, उनकी तरफ से दिया जाता है। धन्यवाद। आयर तो बुलावे साथी। हाँ तो ठाकुर साहब। हाँ, दादी। सुनो। क्या सुनाया? अरे काती ताके हाजिर तो, ए कालो मोटा ठाकर जी, काती ताके हाजिर। हाँ, काती आपके हाजिर को है। जाने की खाती बहनी, हाँ। बोले ले आया है, हाँ। साथी भाई। अरे जेलुमा खराम ने, ओ कुंवरिया मोटे चिंगारो, सेवा में फरमाई दो मोटी तो भारी है। सिरदारा, चेलो मारा राम गुवरिया। और सेवा में फरमा तो मोटी नौकरी, आपके कई काम करनो है। अर चेला थारा राम तो ये द्वारकाधीश। हाँ, मोटे सिरदारा। हाँ, काजी भाई। हाँ। देखो। हाँ। म्हाके। हाँ। जाने गाड़ी करनी है। गाड़ी? हाँ। हुकम। जाने वाहन। हाँ। तो अबे बाग में जानो है। हाँ। और थां तो वो घर का खादी पुराना हो। हाँ। वठे बागा में कई कई करनो, कई कई चंदनो काटनो है, शीशम डार काटनी है। हाँ। और वठे कई सावे जो तक बताओ माने। हाँ, यूं। हाँ, काजी भाई। अबे थाका बाग में कई है जो थां ईज बताओ, पण फेर भी गाड़ी में जो कई चीज आवे, वा मूं बताई सकूं। देखो खादी भाई। हाँ। हम आप घर का पुराना, मान लो पहले ही हाथी हो। हाँ। और आप भूल गया हो। हाँ। तो माने बताना पड़ेगा। बताना पड़ेगा यूं? हाँ, आप भूल गया तो मैं बताऊँ ना। हाँ, तो मारे भूली गया, घणा दना ना आयो, गाड़ियां तो 5-5, 15-15 साल तक मारा हाथ की गाड़ियां साले तो भूली जाऊँ। हाँ, हाँ, तो ठीक है। हाँ। खादी भाई। हाँ। बतावां देखो। हाँ। अरे बागा रा चंदन अभी ये काट काटी भैया जी। देखो। हाँ। बागा का चंदन काटनो है। हाँ। और शीशम डार भी काटनी है। शीशम झाड़ भी काटनो। हाँ। तो काटूं कई? हाँ, काटनो पड़ेगा। हाँ। तो देखो, वठे जानो आपने, साथी भाई ने मोकलूंगा। हाँ। और साथी भाई हाँ। बता देगा। हाँ। बस। ठीक। अर फेरू रे नारे तो चचा तो काटी भैया जी। हाँ, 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 अबे मने याद आई कि हाँ, काजी भाई। अपना बाग में तो भेरू जी को स्थान है। अच्छा, मालूम है आपने? हाँ, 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 हाँ। ठीक, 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 काजी भाई। है, देवी को स्थान है। हाँ, काजी भाई। हाँ, ठीक है, वा साहब, मां खाना पूर्ति कर रही। बारा के जो छड़े, हाँ। छड़े दो, हाँ। एक सब काटी ने जाओ। तो मां लारे साथी आई रो। हाँ, साथी ने मोकलो। हाँ, तो साथी ने भेजो जो बात है। हाँ, तो साथी भाई। हाँ। देखो, अपना बाग में जाओ। हाँ। और खादी भाई ने सब शीशम, भाई चंदन, हाँ। जो भी आपने कटाना हुए गाड़ी में कई कई चीज चाहे बागा में फटाफट जाओ तो अलग काम तैयार है। ठीक है। ठीक है? हाँ, हाँ, हाँ। अर सीधो गेलो मार्ग तो मनावो काती भैया जी। चालो, चालो, लियारिया बाग के। सीधो गेलो मार्ग, सीधो माया मार्ग। सीधा तो चालानी हरिया। हाँ तो ये बाग आई गया है। बाग आई गया। अरे घुमा पीर चंदन तो ये देखो काती भैया जी। चौघाट नाखी। हाँ। हाँ। अरे आछी आछी वायण, ए कर दूं भायां 12 की। अरे वायण तो करूं ना मूंगा मोर की। अरे आछी आछी वायण तो कर दूं काती भैया की। वायण तो कर दूं मूंगा। हाँ, लगा दे भाई। हाँ। बढ़िया गाड़ी करनी। हाँ। हाँ। अरे धरोहर धामण कालो दला, ए लगाऊं भायां 12 की, धरोहर धामण कालो दला। आज लो लगा दूसरी समाचारी को। ए भाया, धरोहर धामण का होटल करूंगा। हाँ। अरे पाटलो लगा दूंगा शीशम झाड़ को। ठीक है। ठीक है। हाँ, यो तो देख लीधो और आगे। हाँ, और आगे। हाँ। और ही देख लीजिए। अरे आछी आछी फुलड़िया, ए लगाऊं भायां 12 की। अरे धरूं डली खुला तेजड़ा नाम की। अरे भाया, हाँ। अरे होना चांदी की फुलड़िया लगाई दूं। हाँ। और धरुंडा पे लिखूंगा तेजल नाम। बोला, आशा आवे नहीं आवे? हाँ, सुनो। हाँ। अरे आछी आछी फुलड़िया तो लगाऊं काती भैया की, आछी आछी। आछी तो लगाऊं। हाँ, थारा पाटला न हाटला सब मारवाड़ी गाड़ी घड़ी है। तो म्हांका राजा साहब ने। हाँ, थारा जाटां में घड़े। हाँ। वसी गाड़ी घड़ी, भले कसी बेजर जाते को पहियो कर निकलता तो मारी गाड़ी। हाँ, अबे कई करनो? अबे थांके तनखा जो भी लेणी, म्हांका राजा साहब ने कहता। हाँ। तनखा ले लो। हाँ, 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 कई बात नहीं। और गाड़ी ताके हाजिर तो, एक दीदी मोटा ठाकर जी। हाँ, तो क्या सुना है? गाड़ी आपके हाजिर कर दी थी है, और और? बढ़िया नारायण। और कई करनो है अबे? देख लो बढ़िया, खादी ने पैसा देणा, जो भी करनो वो काम करो। तो देखो। हाँ। ठीक है। हुक्म, आपकी गाड़ी तैयार। आपणा घर को खादी है। हाँ। हाँ। अरे वास्ते, अरे इनाम का देणो पड़ेगा। हाँ, देणो पड़ेगा। भरपूर इनाम दीजो, म्हारे घरे पग भारी है। तो देखो सुनो। हाँ। के आज खादी ने पतरंगा भी ये बंधा बचाते भैया। देखो, हाँ। आपणो घर को खादी है, हाँ। बढ़िया पतंग बनाओ, हाँ। और खादन के भी माला तोड़नो रह दो। ठीक है। और आज, आज बाग तो बंधा मोटा ठाकर। हाँ, तो बाग बंधे तो दी, वो चुंदड़ी भी दे दी बाबा। देती है। हाँ। आज चोखा चोखा इनाम तो अब ते बताते भैया जी। देखो खादी भाई। हाँ। अरे चोखा चोखा थाने इनाम दे रहा हाँ। हाँ। इनाम बड़ा मौज दे रहा हाँ। हाँ। ठीक है। गाड़ी तो आसी है कि आपके? हाँ खादी भाई। वाह, तो मने हुक्म में मूं जाऊं। ठीक है। हाँ। आपके झूपड़िया में पधारो। हाँ, मारे खादन ने भी बढ़िया। हाँ। राम जोरा कीजो। हाँ, हाँ, खादन ने कह दूंगा ना, खादन सबां ने राम राम कहूंगा, अने बे मूं जाऊं करो। ठीक है खादी भाई। वाह, वाह, वाह। पुराना खादी भाई घर का जी वाले बात। वाह, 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 घणी खम्मा दाता पतिनाथ मही थाका। तो ठीक है खादी भाई। हाँ। अबे गाड़ी को काम तो भी गयो है। गाड़ी घड़े की है। हाँ। अबे आपां ने जाणे के आपणा जो भी तैयार करना है, देखो। हाँ। बड़े परदेश में चाल रहा हाँ। ठीक है। भाई, ठीक है। आओ। हैं। आज तेरा नाथ मंता छाती, ये छोड़ देनी तलवार जी। देखो साथी। हाँ। अरे आपणा तीर तमंचा सब ले लो, हाथा की रंगबा ढाल भी ले लो। चलो ठीक है। और तीर ने तो तमंचा, ये लेवा मोटा ठाकर। तीर ने तो मुबारक ले लो। अबे आपणे पाटण शहर में चालणो है। ठीक है। और दीदो गेलो मारग तो, लीधो मोटा ठाकर जी, दीदो गेलो मारग। दादो जालोनी मारग। हाँ, दादी। दीदो गेलो मारग, लीधो, चालो पाटण शहर में। अरे धरू ने अंदर अभी। हाँ, तो कई सुणायो? आधी बार चाल दो, चालो जाती भैया। हाँ तो साथी। हाँ, ये देखो, ये पाटण का शहर बहुत लंबा चौड़ा है। हाँ। और तो आपां ने हाट मूं बैल लेणा है। देखो, बैल लेणा है। हाँ। तो अबे थारे मूं देऊं हूँ। हाँ। अरे क्या पाटण शहर, आहा। क्या बात है, मेले में घूमो आराम से। अरे क्या तेरे क्या बेचना, क्या करना है इसको? ओए, हाँ? तुम कौन है? बेचना नहीं बेचना। अरे यार, यहाँ क्या होता है? मेरी बात सुन। हाँ, सुना। अरे तो यार, तेरे बेचना हो तो एक मेरे पास है। क्या? बैल। बैल तो एक तो मैं बेच दूंगा एक ही। अरे तो अपन दोनों मिलके बेच देना। हाँ। पैसे अच्छे आएंगे। अच्छा, ये बात है। हाँ। कतरा आ रहा है किसी का? अरे साहब जी ले लांगा नी? हाँ, हाँ। कर लांगा। हाँ, हाँ, कर लांगा मुझे। हाँ, बोल, बोल। कठूं आयो तू? मूं? तू कठूं आयो? अरे तू तो बता, तू कठूं आयो? मूं कठूं आयो? मूं तो मूं निकल्यो। हाँ? मूं तो मूं निकल्यो, पर तू कठूं आयो? मूं तो हुणाणो पड़ेगा। हाँ, हुणाई दे यार। मेरी जात है रमजानी, मेरा नाम है मुल्तानी। मैं चला आया हूँ पाटण शहर से। हाँ, कई रो। हैं? कई की रो तू? मूं कई की रो? तुम यहाँ क्या कर रहे हो, बता पहले। ये मैं बैल बेचने आया हूँ यहाँ मेले में। तो बैल इतनी देर लगती है, कब से भेजा तुमको? हैं? हाँ। तो अब तो हमारे सलाह लगा कि तुम्हें एक जोड़ ले। टाइम लगे यार हमें। तुमको पैसे दे रहा हूँ। पैसे दे रहे तो हम भी ले रहे हैं। हाँ, पैसे दे रहा हूँ तुमको, अगर बैल है तो बेचो। पैसा दे रहा तो मांगे खाई थोड़ी क्या कई पैसा? हाँ, तो तुम यहाँ क्या तो कर रहे हो? मां या सलाह कर दिया। हाँ। कि एक एक बैल बेचांगा। हाँ। तो का कई पैसा अच्छा नहीं आगा। हाँ। तो दुई की एक हमन कर लांगा। हाँ। तो दुई जो ये बक जाएगा, हाँ। आधा पैसा कर लांगा, बढ़िया पैसा ही जाएगा। वाह, ठीक है, ठीक है। ठीक है? हाँ। हाँ, तो आप कठूं आया हो? अरे, कई क्यों लगा, मालूम नहीं पड़ी यार। हाँ, तो आ रमजानी। हैं? रमजानी है मां। हाँ। मारी जात है मुल्तानी। हाँ। वो चला आया अभी पाटण शहर से। पाटण शहर तो अठी से नहीं आया। मैं तो अठे से ना। जो पहली गाने पे आपणो घर। हाँ यार, मारो तो नाम वाम कई है ही नहीं। नहीं, नाम तो लेणो पड़ेगा भाई। अरे नाम कौन नहीं, है? कितना नहीं लेगा। अरे मेरी बात सुन, मेरी बात सुन। अरे नाम हाँ। अरे हाँ, मेरी बात तो सुन। हाँ, सुन। ये है मेरा छोरा, हाँ। है ना? हाँ। तो मेरा नाम बता दो। हाँ? हाँ। अरे मेरा नाम है घसीटा। क्या बात है? क्या? हाँ। हाँ, अब तू के, मेरा नाम है रमजानी। मेरी जात है मुल्तानी, मैं चला आया हूँ पाटण शहर से। क्यों, ऐसा क्या हुआ? अरे वो कोरोना हो गया नी। हाँ। तो इसलिए क्या लोगों के पास पैसे नहीं है। कोरोना की वजह से। अरे, आई, आई, गुनगुन तो आई कोनी यार। आगा? अरे, आगा। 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 ये लोगों को गुनगुन यार। हाँ, नजर आई ना? हाँ। हाँ, हाँ। हाँ, तो साथी। हाँ। हेलो, के यो मेलो है। हाँ। अरे मेला में तो आप घूमणो है। हाँ। भाई। ठीक है। आज घूमीजो फिर अब दे, अरे देखो चाहती भैया जी। हाँ, हाँ, तो क्या सुनाया? हाँ, तो साथी भाई, हाँ। देखो, अठे घूम फिर देखो, हाँ। और पहले अपन सूर्या गाय का देखणा है। लो, ठीक है। देखा, मेरो देखो घूम फिर। हाँ, हाँ। अरे घूमा फिर तो मैं देखूं मोटा ठाकर जी, घूमा फिर मैं तो। पहला तो देखूं नी सूर्या। अरे कई दिख रियो? मन तो ओळका दिख रिया, ऊपर थाने। ओळका दिख रिया? हाँ, ना तो बल भर रिया, ना। और कई दिख रिया? जदी। कठे रिया ओळका? एक जगह तो ऊपर खड़े। ओळका रिया भी? यू बाल। ठीक है, बता दो। कई नहीं, ओळका कई है? अरे? हाँ? यू किधर करे यार? राबड़ी के हम लातो खाओ। हाँ। ये मेलो से दूर रहे, दूर। या धोती फाड़ दी। हाँ। हेलो। हाँ। हाँ, ना, हाँ, ना, ना। गाली अड़ा की, राखी, हंगरा की। धोती फाड़ दी। अरे नहीं फाटे, अरे। अरे देख ले, तू कहाँ से आया रे इतनी बात करने वाला? पाछा यार, वो करना आवे जो सही रहा। हाँ। ई हू कर रिया, तू हू का कर रियो? सेठी दाणो पड़ी यार, मारे टांग मिली निकली। हाँ, इस मेले में पहली बार आया तू। हाँ। हाँ। पहली बार आया मैं। हाँ, जब भी तेरे को मालूम नहीं पड़ा। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, तो ठाकुर साहब, बल पसंद कर लीधा है, घूम फाम देख्या है। देखो, हमारा मोल पूछ के आओ, जो भी मोल पूछो नी, कई लेवे, कई देवे। ठीक है। अरे काको, कई फोन देना भला को? हाँ? हैं? कहाँ? हैं? मारा कई भी रोज। अरे वैसे अरे नीलेश कह रहे तू यार। कहाँ कई भी रोज? कई नहीं हो। जो कोई लेगा सूझबूझ। कोई राजा साहब लेगा ही बल। राजा साहब लेगा। हाँ। थारो नी लेवा तो नी ले सके। अरे थारो नी लेवा, तू नी ले सके। या वैसी बात है। हाँ, सही बात है। तो ठीक है, मगर राजा साहब लोग। हाँ, राजा साहब के थे। हाँ, तो राजा साहब। हाँ, तो जाते भाई, अरे क्या सुनाते हो? अरे भी मोलताल नहीं होते ना मने। नहीं गिरा। भी गिरा, धून करी सके बल। तो ठीक है, बेल आपणे पसंद आ गया है। हाँ, क्या राजा साहब ने मोकलो, भी करेगा भाव था। अच्छा, ठीक है। तो ठीक है, मर्दान भाई पूछ ला। आज काई चुरी यार बोलिया भी, ले वो मर्दान भैया जी। हाँ, तो सुनो नी भाई। हाँ। अरे, कई रा सूर्या बेला को मोल है, अच्छा। जो भी माने सब होना हो। हाँ। अच्छा, मोल उतारना पड़ेगा। हाँ, मर्दानी भाई। अरे एक ना 275 लेवा परदेसी लोगा। दुई का लेवा 875। अरे, एक जुड़ा है। एक लोगा तो, हाँ। 275, दुई लोगा तो 875। तो ठीक है मलतानी। हाँ। अगर आपको जोर पूरी देनी है। हाँ। ठीक है। ठीक है, आप ले पधारो। तो कितना रुपया लोगे आप? 875 रुपया। 875 रुपया? हाँ। तो ठीक है, आपको जो भी देना है। अरे गिण गिण रुपया भी ए ढाब मलतानी भैया जी। देखो मलतानी भाई। हाँ। ये गिण गिण के आप रुपया गिण लो भाई, और मूं ले जाऊंगा भैया, या नी वे रुपया काले नकली असली वे, तो पाछा म्हांका पाई जाओ। गिण लो आपके रुपया। अरे गिण गिण रुपया, गिण पर जस लोगा। हाँ, तो गिण गिण पैसा वां लेवां, ऊपर भले ले जाओ आप। इतना गिणना है? हाँ। तो ठीक है साथी। हाँ। लगा जाओ, अपने बेलू को ले लो साथ में, दोनों को। और हंसकर बेल्या तो पकड़ा मोटा ठाकर जी, हंसकर बेल्या तो। बेल्या तो दो रे नियमा के। हाँ, तो क्या हुआ साथी? अरे ये बेल, वो क्यों पड़े? वो तो ऊपर पड़ रहा, रबड़, रबड़। तने पहले ही क्या बात करी? है? हाँ। ठीक है साथी, सुनो। हाँ। अरे छिरी पारी हाथ तो अभी ये दादा चाहते भैया जी। पहला तो के भाव दुनिया। हाँ, तो साथी। कार मेल्या ने लेवा मोटा ठाकर जी। मेल्या तो लेवा रे दुनिया का। हाँ, तो साथी। हाँ। ठीक है, देखो, हाँ, बढ़िया गाय है, उनका बेल्या। हाँ। बढ़िया है, दूध हाँ। देखो, बढ़िया है। और भी मेला में देखो, कोई चीज देखनी है, तो फिर भी देख लो भाई। अबे और कईं देखणो है? ये ठीक है, बेल्या है। बेल्या है। और आपने सुरा चालनो की चीज लेनी है तो ले लो। और ठीक है, आपने बेल्या ले लो, चालां, हैं? हाँ, आप पधारो तो थोड़ो जंगल पड़े, ध्यान राखजो, कोई डाकू वाकू कईं मन कर जा तो। ठीक है। हाँ। कोई दिक्कत नहीं है। हाँ, हम परदेश में आए हैं। हाँ। और डरने की कोई कमी नहीं है। हाँ, ठीक है? हाँ, हाँ, हाँ। आओ। और सीधो गेलो मार्ग तो अब ले लो साथी भैया। हाँ, तो साथी। हाँ। देखो, अपना महल है क्या है? हाँ। आपे माता जी के आवाज लगाओ जगह। हाँ। और मेला तू तो बाहर, ए आज माता धरणी। बाहर तो बुलावे दादी। हाँ तो माता जी, हाँ। देखो, जो काम बढ़ायो है, वो काम कर दो है। अब कशे गेले जावां, कणी गाम जावांगा, कणी गाम बेन को सासरो, वो भी माने बताई दो। अरे छोरिया री तो आरती मैं करां नी लाला। हाँ तो माता जी ठीक है, आप छोरिया बेन की आरती कर लो और पछे माने बेन को सासरा गेलो कटे है, कुण गांव है और माने बताई दो, कशा रस्ते में मां जावांगा। अरे सीधी पगडंडी में थे जाजो नी लाला। हाँ, तो क्या सुना है माता जी? सीधी पगडंडी जाई रही है, गांव तबीज के माय। सीधी पगडंडी सरोवर का पार को ऊपर में जानो है, तबीज गांव में जानो है। ठीक है माता जी, आपका मेले में पधारो और अबे मां बेन के सासरे ही जावांगा। ठीक है। हाँ तो साथी। हाँ। देखो, अबे आपणे फेर रामलीला बागे में चालेगा। हाँ। जो भी परदेश में चाल रहा। हाँ। सासा वासा तो अपन सब लेवे पड़ेगा। चलो, ठीक है। भाई। आज घोड़ी पार आज अभी एक करो चाहती भैया जी। और घोड़ी ताके हाजिर तो कीधी मोटा ठाकर जी, घोड़ी ताके हाजिर। हाँ, तो घोड़ी ताके हाजिर कर गाड़ी है। ये करना की है? हाँ। अरे कमारी कटारी अभी ये ले लो चाहती भैया जी। देखो साथी। कमरा की सुनाओ। और कमरा की तो कटारी हाजिर, ए कर मोटा ठाकर जी। हाँ, तो दादी। हाँ। ठीक है। अर जिदो जी मारग तो अब ले बचा दे भैया जी। और जिदो से मारग तो ए मनावा मोटा ठाकर जी। सीधा तो चालो नी बेला। और रस्तो छोड़ भटको, ए चाला मोटा ठाकर जी। और कहाँ गए शमशान घाट के मुर्दों? अरे क्या सुना है साथी? हाँ सरकार, गेला में डाकू लोग दिख रहा है। अभी रस्तो छोड़ दूसरे रस्ते निकल चाला। अरे हिंदू मारो धर्म तो अभी ये गद्य जाते भैया जी। तो धन लो ना जय निरंजनी माई दो। हाँ, तो क्या सुनाया? देखो साथी। हाँ। अरे कायर, कायर नहीं बननो। ठीक है। अभी परदेश में है, हाँ। वो सुनो। रस्तो छोड़ो, हिंदू धर्म करता है। ठीक है। बोल लाते हैं धरणी माई को। वो सुनो। सुनाओ। अरे हिंदू को धर्म तो निभा मोटा ठाकर जी। तू चल लोरा काली धरणी माई को। अब ओ कालिया। सुना है साथी। हाँ, हिंदू अपनो धर्म नहीं कटाऊंगा। और दूध को, माँ को दूध को। आज रस्तो छोड़ी रस्तो, ये हट राखो लोगां जी। ओ कालिया। अरे ओ सुनो राजा जी रे। क्या सुनाया? देखो डाकू, अरे रस्तो छोड़ चढ़ी जाओ, कई दुर्गति मारो हाथ में आरोपी दे सको। लड़ाई, लड़ाई। तो सुनो। हाँ। सुनाओ। जो इस रास्ते आता है, वो खाली हाथ जाए। अरे डाकू से करे बराबरी। क्या सुना है डाकू? जो इस रास्ते पे आता है, वो खाली हाथ जाता है। जो डाकू से करे बराबरी, अमरापुर पहुंच जाता है। ठीक है डाकू, कि आप जी जो आते हैं इसको मारते हो, कई क्या लूटना है, कई। ठीक है। सुनो। हाँ, सुनाओ। कोई नहीं है अभी इसी रात में और खाली है ये राती। जाऊंगा बन के अब चाचरे डाकू, ये जन्म ले। क्या सुनाया? अभी रंग मेरा ये। इनके अब चादरे डाकू। आए क्या लूटोगा अभी? क्या लूटना है? ठीक है, आपको लूटना है, नहीं? अगर लूटना है तो वापस मैं हूँ, 20 रुपये लूट लेना। और ठीक है, आपको लड़ाई करनी है, युद्ध करना है तो संग्राम की तैयारी। तो तुम्हारा क्या विश्वास है, तुम अभी खाली हो? तो ठीक है, विश्वास आपको देता हूँ और आपको लूटने की तैयारी है तो लूट सकते हो। देखो सुनो, तो छाका देवरी बन अब राय की और जीव चंदे की देवू यार। अरे जाऊं बेन के अब चादरे डाकू, ये मिलूं जमना के। देखो, देखो। क्या सुनाया? अरे छाका देवू इसी बन राय की और शिव चंदे के देवू हार। हाँ। जाऊंगा बेन के सासरे से इस यमुना का तट पे, यहाँ पे आके मैं मिलूंगा। ठीक है, तो अरे बचन पाको छाछो तो अभी ये जानो डाकू लोगां जी। क्या सुनाया? देखो डाकू, ठीक है, बेन का साथ जाऊं, 2 दिन 3 दिन में पाछो आ रियो हूँ। आप भी जमुना के बैठे बैठे या बूटे खाते रहना, अवश्य इस रास्ते आऊंगा। ये छाका और ये वचन है हमारा। ठीक है। भाई, झूठ वचन कभी ना जा सके। पण पाछा घणीज गेला ना तो। ठीक है डाकू। अठी मटकियां रात रा खावां, अठी पड़िया खावां, मांगे कई है। ठीक, ठीक। ठीक है। हाँ, तो साथी, सुनो। अरे जिदा जी मार्ग तो अब, अरे ले लो जाती भैया जी। हाँ तो साथी, हाँ। अरे सीधा यहाँ से मार्ग ले लो, सीधा बेन के साथ में चालनो है। अरे तो गेलो मार्ग तो बनायो मोटा ठाकर। आर तेरी बारी चाल तो अभी, अरे चालो जाती भैया जी। देखो साथी, हाँ। अबे धीरे यो आपणे बेन को सासरो जो है, हाँ। देरी मत चाल चालो, बिल्कुल जो लोग आपणे कोई विषय का देखे तो भी आपणा हिसाब चालनो। हाँ। अरे तेरी माधरी चाल तो चालूं मोटा ठाकर। आर गाजो चूरो जेती तो, अब चाली चाली भैया जी। स्वामी, आज मने कई सुगन ही समझा। हाँ। और आज मेरी आंख भी, डावी आंख भी कई भड़की री। डावी आंख भड़की री। आगला भी बोल रहे हैं, देखो, और आज कई मने ऐसो उदास उदास लाग रियो। हाँ। के जाणे कई मने ऐसो लाग रियो कि हमारा कोई विराज जी आवेगा, के हमारा बाबूसा आगा। हाँ, हाँ। तो हुणो। ओ डावी डावी आंख, ये।